असांजी मोकल अथव त करियो सुभाणे जेकी अवां खां सजे। ईअं न थे जो सुभाणे तुंहिंजो उघाड़ो लाशो गलिन में रहिजे। कुतनि जे अॻियां गिझनि जे अॻियां ख्वार ॾाढो ख़राब थींदो। इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं कलीअ मां गुलाब थींदो। शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो। मन हने छपरनि लोड़नि ऐं घर घर में गोलियूं, घर घर में गोलियूं। फौज पुलिस चवे भाड़े लपाया गोलियूं। फौज पुलिस चवे भाड़े लपाया गोलियूं। छपरनि मन हने लोड़नि